डोकरी दाई ह घलो। ए डोकरी दाई वो। अरे। या, मैं तोला देखे देखे ना, तहन भई गे डोकरी दाई नइ आय रे बासी ल कहिके मैं घर आ गेंव। बने करे बेटा। अउ अभी दाई नइ हे ना? नइ हे, कलमुही ह, भागे कहाँ बुले बर। अच्छा, त काच के खाबो? चल, छाती के आत ले खाबो, उल्टी करके ओकर मुंह में फेंक देबो। हाँ, सब ला खाबो। चल। हाँ, चल, लान, लान ना दाई। ते एक लान, आय। एती बैठ। एकरा नइ बने। ओकरा नइ बने, एती आ। लान। लान ना वो। उठा नइ सकत हे। अउ पानी वो। लान ना थोरे। हाँ, चल ला। ए, थारी ला धुहूँ का गो? बैठ, बैठ, बैठ बेटा, बैठ। अउ थारी ला झन धोबे, लाल लाल होगे। सब ला धो दूँ बेटा, ये दे। हाँ, बस। अच्छा, बैठ ना रे। हाँ। बैठ। खा ले। अउ हाथी धोहूँ वो। काय धोबे? हाथी। हाथी धोबे? हाँ, पानी दे ना। हमर घर कते करा हाथी हे बेटा? ए तो वा। एला हाथ कथे रे। हाँ, हो तो उसने धोहूँ। उदल। हाथी धोहूँ करा। हाँ, ले उदल ना। हाँ? उदल। भेलवा हे उदल। पानी ला कहात हों। हाँ, उलद कथे बेटा। हाँ, उसने। उसने? हाँ, बस। अच्छा, बैठ। छी। रोगहा कैसे कैसे बात करे? दे अउ भात दे। ए भाई। का, बधिया साग हे का वो? बड़े बड़े डल्ला ये। गो। हाँ, हाँ। ता दव? हाँ, दे ना। अतकी। अउ दे। अउ दव। अतकी। अउ दे। पता खहिरे हरे। अतकी। अउ दे। ये मोर ले जादा खादी कस लागत हे रोगहा। अउ दे थोड़ा। अतकी। अउ दे। दा। मरना बोझ खा। अतकी, अतकी करा। खा रे। हम खाबो एला। एला साग धर। दे, अउ जादा ला मोला दे। खा ना मर, खा। हाँ। तोर बाबा के सुरता के बेटा। त ओला साग ला पिचकोल ना वो। काबर रे? त तो यहाँ मिठाही। नहीं मिठाय, उसने खाय ले। गुल्ला गुल्ला लील दे, हाँ। हाँ। ओए, राखान दे तहाँ बाँची तेला ले जाबे। हाँ। हाँ, हाँ, जा थोड़ा। हमर डोकरा तोला गाना सुनात हों, बड़ सुंदर गाना गाय। हाँ। हाँ? बाबा। हाँ। किसने वाला गात रहिस हे? दार रांधेंव, भात रांधेंव, अउ रांधेंव भात। दार रांधेंव, भात रांधेंव, अउ रांधेंव भात। हबर हबर बड़ जाही कांटा रे, ताल गुला गुल, ताल गुला गुल, पूरा रांधेंव भात, ताल गुला गुल, ताल गुला गुल, पूरा रांधेंव भात, ताल गुला गुल। लखन सिया रामचंद्र खाओ। कइसे खाता वो जल्दी जल्दी नहीं उसरात का? हम तो इसने खाता है। ए, एक एक ठन फेंक फेंक के खाथे रे। उसने नहीं खाए वो। हाँ। का? खाए नहीं जाना था, ऐसा खाथे बाबा। नहीं तो, खाए मा जाने नहीं हो भात खात। मोर सुवासा लटपट डौटे डोकरा। हमर दुख ला हमन जानबो। चुपे रह। तो दादा परिया काबू खा। ये दाई, मोर जिमी कांदा के साग ह सिरा गे दाई। तीन पैरी भात ह रांधे, जम्मो सिरा गे या। हाय, मैं का करूं? आई। बने करे आगे, हमर घर बैठे। हमर घर के नवा नेवन्निन बहू। मुड़ ला ढाक के। ये का या? ए दे बड़े कर गोठिया सोच कन। हाँ। का? अच्छा कर। एतिया तो वो। हाँ। ओए। छत्तीसगढ़ महतारी। हाँ, अभी बने लागी। आई, देखा तो। काला वो? आई तो घूंघट ला उठा तो वो, एतिया। ओए, ये का? आई? ये दे। आई, अइसने खाही कुकुर माकर असन बगरा बगरा रे। ए, दा, बाहर। या, खाए बोजे बर ये मन, बाहरे बर में, ले बाहर। मैं नहीं खाए के। हाँ, मैं नहीं खाए के। टूरा खाए हे। टूरा खाए के। हाँ। हाँ। बाहर ना था। तुम दूधा झाला लेके कोट लंदाता हूँ, रोगी रोका हो। कभू देखे रे हा, तोर मइके म कभू खास अइसने जिमी कांदा के साग? हाँ? नहीं। हाँ, यहाँ पा गे हस। स्पेशल रांधे बहिनी, कढ़ाई पूरा चाट के खा दिस। ले, का ये अब खाया हा, पेट बालम हा, ये बठवा हा, बिलवा हा, खरसी हा। अब का बौक ले देखथस रे? खित कमाई लोगिन हे गाँव, कहाँ ले कहाँ हमर बाप इकर घर कमिया लाके, मैं ह फांदा म फांद गेंव। सुंदर अकन बाहर। मरना नहीं अइस हमर बाप ला। बाहर तो मैं हर रे, देख, मोर बाहर की स्पीड ला। ओ दे बाप के बदला में आए हो तो ये दे। देवता जागे का वो डोकरी? आय! देवता जागे हे। कौन दरी दाई? नहीं जानत के अम्मा? बाहर। हाँ। देवा दाई मोला कलई लागथे वो। हाँ। बने मोर भोला बेटा। जा रे, यहाँ कहीं झन होतिस। हमला इसने खात पियत ला ये वो करे हे। जा रे वो चुपचाप घर में। खाबो डरेस, बाहर डरेस। बने करे गो, दे दे। आय, हाँ। मोर पुराना लव रहिसे पहिली। तो शरम लागथे। हाय, डोकरीपन में अतका हे, त जवानी में कतका रंगरेली मनात रहे हस रे। रोगा गे हे डोकरी हे दाई। कहीं तो निकाल। हाँ, मैं का करों? त अइसने ये लबला का डोकरा, मटमिट, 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 मटमिट। या, हाय, रहा तो, ओकर बहू आहे, त सामने में अइसे चुमिक चुमा करू तुमन, लाजो शरम लागथे, हाँ? लाज शरम नहीं लागत तोला? दादा, ये का चरित्र हे? देखा है पहली बार, या देख, साजन की आंखों में प्यार। देख गा, उधार लेगा था ती केटली केला। ये गा, ये पेट वाला मा भर डरे हे, उती जा मैं आवा तो मैं पीहूं। अउ वो टूरा कहाँ हे रे? कोन हा? टूरा हा। काय बताबे टार, ओकर बारे में तो पूछोच मत। एक ठा इमरजेंसी बात ला बताबो। ओ, ओ, का कथे? तो डौका कहाँ गिस हे? एको कनक लागथे रे। तो डौका कहाँ गे, कर क्या कर पूछे रे? ओए, या का चरित्र हे? ते जानत हस नहीं? हाँ। कहाँ जा पाए जात हूँ ग्राम पंचायत में कहा थी। तो बोल बला के नहीं है ना? अब बला के आना तो मैं हाँ। चिल्लाथस कैर, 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 कैर। या का चरित्र हे दाई? जब ले सरपंच बनी तब ले ओला फुर्सत नहीं रहा घर में रहे बा। जब ले तोला देखे तो मोर मुंह घलो आरी असन चलथे दाई, मैं तोर मारे परेशान। हाँ? अरे, तो परेशान होगे तेकर ले एहर खा देना, गोबर कीड़ा ला। या, या। नहीं तो रे। कहाँ गए रे टूरा? आ ना जल्दी। ए बाबू रे! रात दिन वो सारा पंच बूता कराथे तो गए। ताऊ, वो काली घलू नहीं आ रही इसका वो? हैं? वाह दे! वाह, तोर बाबा आवत हे। आई तोर बाबा हरे तुम कोने वो? आई हरे वो, हरे। वो तो ये आत हे। हैं? का होगे? कहींच नहीं होय। नहीं त तुमन का चिल्लात हो दुनिया भर ले? तोला कोन चिचियात हे गा? वाह। हाँ। मैं वो सचिव घर बैठे हूँ, ते सुनात हे। त हमन ह दूसरा चीज बर चिचियात हन। काबर? तोला हमन काबर चिचियाबो? त का चिल्लात हो मन माने, का चौबीस चौबीस करत हो? दाई ला पूछत रहेंव गा, कैसे वो घर में रथे कि नहीं रहे वो कहिके। मैं घर में बैठे रहूं, तारे गांव के काम हो जाही। त एक काम करबे ना, जतका धान ला ना, हाँ। ओ खेतेच में का कथे, बेला ला लेके रेंगा दे। धान बने हो जाही कह दे। बोलो। हैं? रहा तो घर में रही ले लो, हैं? हमरो डहन ला देखती, तहूँ देखती, सियानीन ला देखती, ओ बहिनी आय तेहू नहीं देखत, भुला जात। पहिली नजर मा, पहिली नजर मा। बौरा गे दाई डोकरी यार। अरे, तो आई? सुन ना, एती आ ना बाबू, तोला बतात हूँ। काय? ओ, हमन हा, काय कथे, ओ, ना दाई। हाँ, हाँ, बता, बता। बोल ना रे। रहा रो। बने बोले, बने बोल। का हो रे? ओ, हमन ओ खेत गे रहेन गा। हाँ, हाँ। तहन ओ भैंसा ह ना, हाँ। धान ला खाई। यो। हाँ। त ते कार खवा धान ला रे? अउ उल्हाई तहन जादा निकलही कि। वो ठूठा हो जाए त निकले ला खाई तो कदी निकली हो हरे। या नहीं निकले ना। हाँ। तहन ना दाई। वो। ना दाई, ना दाई। अइसने से बदल जा। बोल ना रे। आई, ना। ओ, तहन ना हमन ओ खेत में अचानक, ओ, रे। चल। काय बात है बता, कहाँ तो अचानक, अचानक? सरपंच। हाँ। नाम के भर बोलो, आई, अभी बोलत नहीं है, बाद में मुंह खोलो। नहीं का बतात हों, एकर कंझट के देख के नहीं बता सको। बता, ओ, बता। हमर खेत गे रहेन ना। हाँ। नहीं, हमें। हाँ, हाँ। तहन अचानक रेखा ल देखा। रेखा ल देखा? हाँ। अरे, पर सहेली मन सन गे रहिस होही तलिया वाले डहर घूमे बर। नहीं का? हाँ। ओहा तो सहेला का दिखत रही। सहेला? हाँ। मतलब लड़का है? हाँ। अरे, पर दोस्त होही कॉलेज के। या। घूस से घूस। मैं बताहूँ बेटा। हाँ, काय होथे? तोर बहिनी। हाँ। अउ तोर ननद। वो। हाँ। कैसे होई? दुनों बिगड़ गे। यो। कस वो? तोला बिगाड़ गे कथे का? तो हमन का बिगड़ गे हन वो? डोकरी सोच बात। हमन का बिगड़ गे? दुनों कोई बिगड़ गे? ये दे रे, तोर बहिनी ह प्यार करत हे, प्यार। ए, दाई! ओ काके? ए, हाँ, अंते तंते मत बोल। वो कहाथे दाई, ये तो सही है। ए, बोलो। ते रेखा के बारे में उल्टा पुल्टा मत बोल, बतात हों। हमर बेटी है। जबरदस्त है, हाँ। हमन देखे तेला। ए, दाई, तुमन अच्छा बोला, दुनों कोई अच्छा बोला था तुमन, हाँ। देख रे बेटा, हमरे घर का टूरी, अब मैं तोर सामने लबारी मारहूँ रे। देख दाई, काय? रेखा ला नहीं जानत हस ते हा, हैं? अतकी वाले अतका बड़ करे हस, हैं? अतक सुंदर हमर रेखा ला ते उल्टा पुल्टा बोलत हस। सब ला जानथे, एकर मुंह जरे ते हो। देखे हों रे, देखे हों, नहीं देखे हों तो फिर गलत ला थोड़ा बताहूँ रे घर में आके। ये मन हा खेत में बूता करे नहीं जाए, पिक्चर देखे जावत हे, रात दिन गाना गावत, गाना। ये बोलो। हैं? ये दाई कहाथे सही बात है? एकदम सही बात है। अब कहीं झूठ होई नहीं, हाँ। तो तोर फोकला उतार दूँ, बता दूँ। माँ कसम मोर बात सही हो, भोथरो आज हम पूछ दूँ तोला। ये वो सरपंच। हाँ। ये डोकरी रोगही अउ ये बोलो रोगहा, भड़कावत हे एकदम। मैं बतात हों, कहीं ये बात कहीं गलत होई नहीं, तो ना दुनों ठीक के ठीक नहीं रही, बतात हों। हमला का करे बर हे भैया? बेटा बोलो। हैं? बात, बात। काय? ये मन हमला लबारी मारत हे कहाथे। आहा, उसने तो ये मन हा। त ये मन ला धर के लेगबो, चल। आओ लेगबो ता तो बात यही। चल रे। कहाँ? हमन ओकर प्रूफ देबो ओला। अब प्रूफ नहीं करहूँ नहीं। हाँ। तू खेते धान दुनों ला जिंदा गाड़हूँ बतात हों। मंजूर। सही कहाथा डोकरी। मंजूर। सही कहाथा। मंजूर। ए मंता। काय? ए दाई कहाथे सही बात हो सकथे, चल तो जाबो। अउ नहीं होही ना सही ना, तब एकर मन के बुता बनाबो। चल। चल तो चल। चलो ना भाई। मन मा मया के ठिकाना नइ हे वो, मोर हृदय मा बाढ़ आ जाए। मन मा मया के ठिकाना नइ हे वो, मोर हृदय मा बाढ़ आ जाए। मन मा मया के ठिकाना नइ हे वो, मोर हृदय मा बाढ़ आ जाए। बाढ़ आ जाए, असाढ़ आ जाए, बाढ़ आ जाए, असाढ़ आ जाए, हृदय मा मोरे ना। मन मा मया के ठिकाना नइ हे वो, मोर हृदय मा बाढ़ आ जाए। मन मा मया के ठिकाना नइ हे वो, मोर हृदय चल तो गा, धान पान हा घलो लुवाए के लइक हो गे हे। अरे राजू हा राशन दुकान जात हों भैया कहिके गे हे, अउ तोर बर मेडिकल दवाई लाहूं कहिके भी गे हे। अइसे करथंव, अंगना अइसने परे हे, अउ धान पान लुवाए लगही। चल, एक कनिक अंगना लीप बहार डरथंव। चल भगवान। गीत कोनो गाहूं गोरी तोर नाम के, गीत कोनो गाहूं गोरी तोर नाम के, तोर नाम के गोरी तोर नाम के, तोर नाम के गोरी तोर नाम के। मन म बसाहूं तोला अपन जान के, मन म बसाहूं तोला मया छाव के, मया छाव के गोरी मया छाव के, मया छाव के गोरी मया छाव के। गीत कोनो गाहूं गोरी तोर नाम के। हाय ददा, चल ना, अंगना घलो लिपा गे। अरे राजू अभी नइ आथे, मोर कनिहा कुबर अब्बड़ पिरावत हे। बीपी मोर लो होगे फेर तइसे लागत हे। चल, राजू के आत ला थोड़ा से आराम कर लेथों। ठंडा हवा के झोंका, चल गे पवन पुरवैया, मया मया बड़ लागे मोला, सुन आशिक निर्दैया, आशिक दिल बीमारी हे, सबले तोर संग प्यारी हे, आजा मोर घर अंगना मा, तोरे इंतजार हे। मोर मन झूमे, मोर तन झूमे, मोर मन झूमे, मोर तन झूमे। ठंडा हवा के झोंका, चल गे पवन पुरवैया, मया मया बड़ लागे मोर, सुन रे आशिक निर्दैया। आशिक दिल बीमारी हे, जब ले तोर संग प्यारी हे, आजा मोर घर अंगना मा, तोरे इंतजार हे। अब भैया तो बोले रहिसे कि भाई मेडिकल दुकान जाबे अउ मोर बर दवाई ले आबे अउ साथ में दुकान जाके राशन पानी सामान भी ले आबे। अब ओतना धुले लानत तो थक गे हों, यही मेर रख देथों अउ घर धान जाथों। अरे, ये बादल चमकत हे कि हवाई जहाज आथे कथों? अरे दादा रे, अतका दिन मान साले, उठाओं कि नहीं उठाओं? वैसे भैया के तबीयत खराब हो बोलत रहिसे, उठाना तो अच्छा नहीं लगे, लेकिन बात ही कुछ जिंदगी के मोर, तो उठाना ही पड़ही। भैया, ए भैया, भैया, ए भैया, उठ ना गा। या। अरे, कैसे लागत हे गा? अरे। अरे, राजू। लागथे तोर बीपी के समस्या फेर बढ़ गे हे। कैसे? अरे बस रे राजू। ए, आराम कर ले, मैं दबा दे थोड़ा से। अरे उठा ना मोर भाई। चल उठ। कैसे? तोर तबीयत फेर बिगड़ गे कस लगथे? मैं तोला बोले रहे हों ना कि घर दुआर के काम ला मोला सौंप दे कर करके। अच्छा सुनत हस? हाँ राजू। मेडिकल से दवाई मंगा रहे। हाँ। ला दे हूँ, ए पठेरा में रख दे हूँ, अउ राशन पानी के सामान भी मंगाए रहे, ओला भी ला दे हूँ। अरे मोर राजू अउ भाई। खेत दहान घलो जाके देख के आ गे हूँ। अइसन बात हे राजू, ते मोर भारी ख्याल रखथस रे भाई, मोर तो आधा तकलीफ अइसने दूर हो जाथे राजू। अरे भैया, तै भी ना। अरे राजू। हाँ? अरे मैं का गजब के सपना देखत रहेंव रे पगला। सपना? हाँ। वो भी अतका दिनमान? अइसे का सपना देखत रहे भैया तें, हाँ? अरे ओला छोड़ रे पगला, मगर आज का बात हे राजू, बड़ा खुश नजर आथस मोर भाई। मैं खुश नजर आथों? हाँ। मैं तो हमेशा से अइसने रहिथों भैया। नहीं नहीं राजू, आज ना राजू। हाँ? तोर चेहरा में का गजब के खुशी झलकत हे राजू। अरे, लागथे कहूँ मोर भैया ला मोर अउ रेखा के बारे में पता तो नइ चल गे? अउ अगर पता भी चल गे, तो एक न एक दिन तो बताना रहिसे। क्यों ना आज ही बता देथों भैया ला रेखा अउ मोर रिश्ता के बारे में, ताकि ओकर भी बोझ कम हो जाही अउ घर के जितना जिम्मेदारी हे, वो भी कम हो जाही। ए राजू। हाँ भैया। तें ओ कोनहा में खड़े खड़े का सोचत हस रे? अरे सोचत रहेंव भैया कुछ पढ़ाई लिखाई के बारे में। त का बात हे, बताबे? कइसे बताओं? ए राजू, कुछ तो सोच यार। सुनत हस भैया? बता ना मोर भाई। अगर मैं बताहूँ तो बुरा तो नइ मानबे? हत रे पगला, आज तक कुछ बोले हस राजू? कभी गलत बोले हँव, कभी बुरा माने हँव मोर भाई? नहीं, फिर भी गलत मान जाबे तो। अरे नहीं मानों मोर बाप, बता तो सही। तो सुन। हाँ। तें हमर गांव के सरपंच ला जानत हस? हाँ, जानत तो हँव। अउ सुरेंद्र बरिया ला? हाँ। अउ ओकर बहिनी रेखा ला भी जानत हस? अच्छा अच्छा, वो जो नोनी आय रहिस हमर घर, तेला कथस ना? हाँ। अरे बड़ा सुंदर नोनी हे यार, का होगे? अउ वो मोर बचपन के दोस्त भी हे, एला भी जानत हस? हाँ। तो सुनत हस भैया? हाँ। मैं ना, बता ना राजू। मैं रेखा से दिलो जान से प्यार करथों भैया, दिलो जान से। का? तें का बोलत हस राजू? तो राजू जो भी बोलत हे, एकदम सच बोलत हे। मैं रेखा बिना नहीं जी सकूं भैया। मैं रेखा ला दिलो जान से चाहथों भैया, दिलो जान। ए राजू! बोल दे राजू, बोल दे कि तें मजाक करत हस भाई। तोर भाई आज तक तोर साथ कभी मजाक करे, जे मैं आज करही? मैं जो बोलत हँव भैया, वो बात ह शत प्रतिशत सही बात हरे। का? हाँ भैया। तें का कर डले भाई? कहाँ, कहाँ हमन गरीब आदमी, अउ कहाँ वो गौंटिया घर के लइका, अउ ओकर समाज अलग, हमर समाज अलग। ए राजू, तें मोर से कहीं मजाक तो नइ करत हस ना भाई? अरे भैया, मैं मजाक काबर करहूँ गा? जो बोलत हँव, दिल से बोलत हँव, अउ जानथस, वो पगली भी मोला बहुत चाहथे। अउ ओकर दीवानगी तो इतना हद पार कर चुके हे भैया कि मोर लिए वो अपन जान भी दे सकथे वो ह। का? हो, रही बात जान दे के, वो पागल मोर लिए जान दे के कोशिश भी कर चुके हे। अउ तहीं सोच के देख ना भैया, अगर कोई लड़का कोई लड़की से प्यार करथे तो सही बात हे, लेकिन कोई लड़की हा मोला जानत हुए, मोला जानथे गरीब हरे करके, ओकर बावजूद भी मोला दिलो जान से चाहथे अउ मोर लिए अपन जान दे सकथे, त तें सोच के देख ना भैया, ओकर दिल में कतना प्यार होही मोर लिए। अरे राजू, तैं मया पिरीत के जाल म कहाँ फंस गेस मोर भाई? तोला पता नइ हे राजू, ये मोर दिल कतना चुरत हे तेला। तें आज फेर वही इतिहास ला ला के खड़ा कर देस मोर भाई। जानथस, ये मया पीरित चार दिन के चांदनी हे राजू। सुन ना राजू। हाँ। यदि तैं ओला मया करथस ना भाई। हाँ भैया। हाँ, वो तोला मया करथे ना राजू, त तोर खुशी में मोर खुशी हे राजू। मैं तोर मया के बीच में नहीं आंव राजू, नहीं आंव। अरे भैया, मोर बात ला सुन ले एक बार। मोला ना आज तक अइसे नहीं लगे रहिसे, जइसे मोला रेखा से मिले के बाद लगथे। मोला रेखा से मिले के बाद ये लगथे कि रेखा ही मोर जिनगी के जीवन साथी बनही। हव, वइसे भी देखत हस हमर घर दुआर ला, अउ तोर हालत ला देख भैया, कभी तबीयत ठीक रथे, कभी नहीं रहय। बीपी के समस्या हे, अउ ऊपर से इतना सारा काम काज। मैं सोचत रहेंव कि अगर रेखा हमर घर में आ जातिस ना, तो घर के जम्मो बुता ला कर डारतिस ओहा, अउ तेहा बस आराम करते भैया। अइसन बात हे राजू, तो ठीक हे भाई, का ओकर भैया भौजी मन मान जाही? मोला रेखा ऊपर पूरा यकीन हे भैया, मोला रेखा ऊपर पूरा यकीन हे कि अपन घर वाला मन ला मना डारही ओमन ह। अइसन बात हे राजू। हव। त मोला कोई आपत्ति नहीं हे भाई, तोर खुशी म मोर खुशी हे राजू। हव। सुन ना राजू। हाँ। जल्दबाजी म ना राजू। अरे भैया, एकरे नाम से बोलथों कि ज्यादा काम मत करे कर। सुन ना। हाँ। कोई भी अइसन गलत काम झन करबे राजू, जेमा तोर भैया के ये चार समाज के बीच मा बेइज्जती हो, जलील हो, अइसन काम झन करबे मोर भाई। नहीं करों भैया, अइसन काम नहीं करों। का तोला लगथे कि तोर भाई अइसन काम कर सकथे, जेमे तोला चार समाज के सामने झुकना पड़ही? नहीं भैया, नहीं। अउ मैं आज तोर संग एक वादा भी करत हूँ कि रेखा ही तोर घर के बहू बनही। अइसन बात हे राजू। हाँ भैया। ठीक हे मोर भाई। सुन ना रे पगला। हाँ। अभी मैं का सपना देखत रहेंव बताओं? अरे यार, मैं भी कितना बुद्धू हरों ना, मैं बाते बाते भुला गेंव कि तें का सपना देखत रहे। बता ना भैया, बता ना, का सपना देखत रहे? अरे राजा। हाँ। मैं सपना देखत रहेंव। हाँ। कि तोर बिहाव करत हन। का? हव, अउ तैं ना। हाँ। सादा के शेरवानी पहिने अउ घोड़ी में चढ़ के आवत हस राजू। मैं हा? हाँ। सादा के घोड़ी में? चढ़ के आत हस। अइसे? अउ मोर बर बहू लात हस राजू। अरे बाप। अउ सुन ना राजू। हाँ। अउ बहू कोन ए जानथस? कोन हरे? अरे पगला, वही रेखा हरे। अरे भैया, मैं तो खुशी से पागल हो गेंव भैया। अगर तैं अइसन सपना देखेस ना भैया, तो अगर भगवान चाही, तो ये सपना जरूर सच होही भैया। मोला तो चाहिए सिर्फ तोर आशीर्वाद। मोर आशीर्वाद सदा तोर साथ हे मोर भाई। सुन ना राजू। हाँ। अइसन कर भाई। हाँ। तें खाना खा ले, मैं पहाट के खेत तरफ नइ गे हंव, मैं खेत ले आत हंव राजू। अब फेर गारी खाबे मोर जगह ले तें हा। अभीच मैं बोले हंव डॉक्टर जगह ले आए हंव, मेडिकल से दवाई लाए हंव करके, अउ तें खेत तरफ जाबे। कइसे करंव यार, मन नइ माढ़े। मैं हा चल देथों देखे बर, तें हा घर में रह। अइसन बात हे राजू। हाँ। ले जा भाई। अउ सुन ना राजू। हाँ। जल्दी आ जाबे मोर भाई। काहे तोर बिना मन नइ लागे मोर भाई। ठीक, सुबह तो गे रहेंव खेत तरफ। हाँ। तो सुबह तो सब सही लगिस मोला। हाँ। अभी एक बार अउ जाके आ जात हंव। ले ठीक हे भाई। अउ वइसे भी मुंधियार होने वाला हे। हाँ। जल्दी आ जात हंव मैं। जल्दी आबे भाई। हाँ। ठीक हे राजू। हाँ। हाँ। बाप रे, अउ कितना इंतजार करों राजू के। देख ना, 5 बजे मोर से मिले बर शिव जी के मंदिर के पास आबे रेखा करके बोले रहिसे, मगर यहाँ तो राजू का, राजू के परछाई भी नजर नहीं आथे मोला। कहीं राजू मोला धोखा तो नहीं दे दिही? नहीं, मोर राजू हा मोला धोखा नहीं दे सके। अरे बाप रे, मैं तो रेखा ला 5 बजे के समय दे हूँ, अब यहाँ तो 6 बजने वाला है। कहीं रेखा मोर ऊपर गुस्सा तो नहीं करही? मोला जाना चाहिए, जल्दी ओकर से मिलना चाहिए, नहीं तो पगली ह, पूरा पागल है वह, कुछ भी कर डारही यार। अरे रेखा, 5 बजे है ना अभी? अरे यार, मैं तो तोरे पास आवत रहेंव, अउ तें, मैं शिव मंदिर जावत रहेंव, तें रस्ता म का करत हस? बस, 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 रहन दे तोर प्यार मोहब्बत ला। देख, 1 घंटा लेट आवत हस, मैं अब जात हूँ अपन घर। अरे यार। घर जात हूँ, मैं नहीं रुकूँ। अरे मोर बात ला सुनबे। नहीं सुनना चाहूँ कुछ। अरे बाबा, सुनत हस? ए पागल, अरे यार, अरे यार, तेकर नाम से कथे लड़की मन के दिमाग ह ना उंगली में रथे, पैर के। देख राजू, ते मोला 5 बजे शिव जी के मंदिर के पास बुलाए रहेस ना, मैं फिक्स 5 बजे आए हूँ, तो ते उतना देर से काय करत रहे हस? अरे यार, मोरो घर के मजबूरी हे, मोरो सिचुएशन हे कुछ। झूठ, सब झूठ हे, समझ गे? ये तोर बचपन के प्यार, ये तोर दोस्ती मोहब्बत, ये सब ना झूठ हे, जाने? अरे सुन तो। अगर मोला कोई लड़का उठा के लेग जतिस तो का करतिस, बता तो। अरे का बोलत हस तें? कुछ भी मन से बड़बड़ बड़बड़ करत जात हस। अरे बस मैं घर जात हूँ, मैं कुछ नहीं सुनना चाहूँ राजू, बस। अरे सुन तो। देख डरे हूँ तोर मया पीरित ला, मैं तोर से अब बात नहीं करूँ। कतना नाराज हस मोर से? बहुत नाराज हूँ मैं। आज के बाद ना, ये रेखा मर गे तोर लिए। इते का उटपुटांग बात करथस, पागल तो नहीं हो गे तें? अरे भैया के तबीयत खराब हो गे रहिसे, तो ओकरे बर मैं दवाई लाए गे रहेंव यार। अउ वो दुकान में राशन पानी चक्कर में ना थोड़ा सा लेट हो गे, मोला माफ नहीं करस का? अपन राजू से तो इतना खफा हो गे? सॉरी यार। मैं तोर से बात नहीं करूँ राजू। कान पकड़त हूँ। नहीं मानस? रानी हंस देन वो, फूल सही मुझले मुस्का के। एक बार तो मान जा पागल, का अपन राजू के बारे में तो इसे सोचती? का तोला लगथे कि तोर राजू तोला धोखा दे सकथे? प्लीज यार। रानी हंस देन वो, फूल सही मुझले मुस्का के। ए बाई हंस देन वो, फूल सही मुझले मुस्का के। काबर रिसाथस वो तोर तोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो तोर तोर बात मा। दुख बांटत मोहला भुला के। सुनत हस बाई, अब तो हाँ। ये बाई हंस देन वो, फूल सही मुझले मुस्का के। ये रानी हंस देन वो, फूल सही मुझले मुस्का के। अब तो हंस देना बाई। कैसे? एक बार तो हंस दे। घर जाए के टाइम हो गे हे, अब मैं घर जात हूँ। बस मोला भूल जा राजू, भूल जा कि कोई रेखा नाम के लड़की भी रहिस करके। अरे पागल, बात ला समझे कोशिश नहीं करत हस, सब कुछ मैं भी कुछ नहीं सुनों राजू, कुछ नहीं सुनों। तोला ई जिद करना हे ना, ते अपन जिद में अड़े रहबे ना, मैं जात हों रेखा, आज के बाद तोर संग कभी नहीं मिलों। अगर ते मोला रोकना चाहत हस तो रोक सकत हस, लेकिन अगर नहीं रोके ना तो याद रखबे रेखा, ये राजू तोर लिए मर गे। ए पगला, कैसे अशुभ अशुभ बात करत हस? अरे बाबा, तोर मरे से पहली ये रेखा ह मर जही, मगर तोला कभी मरन नहीं दे। अरे बाबा, मैं तो मजाक करत रहे हूँ। ए राजू सुन ना। अइसन मजाक मत करबे, सुनत हस रेखा? हाँ। अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक है। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक है। अब न छुपाऊंगा, तुझको बनाऊंगा, अब न छुपाऊंगा, तुझको बनाऊंगा। तू है मेरा दिलदार, मैं दिल तेरा आशिक, तू है मेरा दिलदार, मैं मेरा दिल तेरा आशिक। सपनों में आऊंगा, तुझको छुपाऊंगा, सपनों में आऊंगा, तुझको बताऊंगा। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक है। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक है। मैंने किया है इकरार, ओए मेरा दिल तेरा आशिक है। ए राजू। भैया, भैया, राजू छोड़ दे भैया, राजू छोड़ दे। मोला बांध, मोला बांध, बांध, बांध। एती आ ते, हाँ। ते काकर घर के हस? अरे, अरे, आप मन सरपंच भैया हरो? हाँ, मैं सरपंच हरों। तोर कैसे हिम्मत होइस? हैं? अरे, मोला माफ कर देबे, मैं आप ही मन के पास जावत रहेंव भैया। ए, तोर जबान में माफी मांगत हस ते ह? अउ ते अरे, ओला बांध के रख दो, बांध। नहीं भाभी, एमे राजू के कोई कसूर नहीं है भाभी। का बोलथस? राजू मोर बचपन के दोस्त हरे। हाई कॉलेज पढ़े बर जात रहे, तुम दोस्ती नहीं भाभी। जात रहे, हाँ। बेचारा राजू बहुत गरीब लड़का है, बहुत अच्छा लड़का है भाभी। आई, बहुत अच्छा लड़का नहीं है। भिखमंगा घर के हरे वो, हाँ। मैं तुमला बताने ही वाली रहे हूँ भाभी, मैं ओला अपन जीवन साथी बनाना चाहत हूँ भाभी, भैया ल समझा ना। तो थोड़ा बहुत शरम नाम के चीज आवे। मैं राजू के बिना मर जाऊँ भाभी, मर जाऊँ राजू के बिना। हाँ, मार दे मोला, मार दे। ए राजू, मोर गला घोंट दे या तो मोला फांसी में लटका दे। ते भाग, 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 भाग। भाग ते भाग ना, ते भाग तो, ते भाग तो। कहाँ जाबे ते हरे? अरे। ते काकर घर के लड़का हस, तेला बता। हैं? काकर घर के हरे? हैं? काकर घर के लड़का हस? मैं जगतारण दास के भाई। हाँ? जगतारण दास। जगतारण के भाई हस। रेखा, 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 रेखा। तोर हिम्मत कैसे होइस? हैं? मोर रेखा ला प्यार करे के तोर हिम्मत कैसे होइस? का तोर औकात हे रे? हैं? का तो, का तो, का तो? इतना मार, इतना मार, गोड़ हाथ टूट जाएगा। ए, ए राजू, आज के बाद नहीं अगर आवे ना, तो तोर मार मार के खाली है तू, इसे मत समझा ना। क्या? हैं? ओला मार कहात हँव त मोला मारत हस ते ह। तब तक का रोक रहा रहेगा? ओ। चुप कर, मुंह बंद कर। कस रे? तोर का औकात हे, ते मोर बहिनी संग प्यार करत हस? मोर तो कोई औकात नहीं आप मन के सामने, लेकिन मैं रेखा ला दिलो जान से चाहत हूँ। हाँ, यही बात ला बताए बर आप मन के पास मैं। अच्छा? ते अपन औकात तोर हिम्मत हो गे। देखत हस मंता, हाँ। एकर अतका हिम्मत, मोर घर में आथे, तोर बहिनी संग प्यार कर सक। का बात हे तोर, हैं? का बात हे, हैं? ए वो, हमर घर। भाई के नहीं मारो ना, छोड़ देना। ए, ए, तू चल रहा। अइसन जलील तो मत करो। अगर मोर भैया ला पता चली, तो ओकर तो गांव वाला के सामने इज्जत ही पूरा। ए मंता, तोर का इज्जत? एला मोर नजर से दूर कर, नहीं तो जिंदा गाड़ दूं एला। गरीब घर के, भीख मांगा घर के, भीख मांगत हस त जियत हस। हमर घर के धान, जायदाद, खेत खार, सब ला देख के, आई, ये हमर घर में नोनी पर नजर गड़िया है। मैं तोर पाँव परत हँव भाभी, मोर राजू ल छोड़ दे। नहीं भाभी। आई, भाभी भैया बोलता नाक लग नहीं, मैं ना भाई, का करा? तोर मुर्दा रे, का रे रोका? तो जा। ए मंता, एला खींचत घर लेके अंदर कर। जा, जा। जा रे। जा, जा। तोर नाक पर करो। ते अपन औकात ला देखे हस। हाय, का सोच के ते ओकर संग प्यार करे? मोला आप मन की जमीन जायदाद, धन जवाहरात कोई कुछ नहीं चाहिए मोला। सब तोला चाहिए। ओकर ऊपर, हमर घर के ऊपर सब नजर तोर पर गड़ के जाने। मोला मोर रेखा ला वापिस। अरे पागल, ते मोर बहिनी का दे सकथस ते हरे? हैं? का दे सकथस मोर बहिनी ला ते ह? अरे मला कोन दे? ये मला कोन दे? ए, बोल ना। पूछा तो बता दियस। ए रेखा के प्यार के निशानी। लालच मारे हस, मांगे होबे रे भीख मंगा घर के। आई, कभू तोर ददा परिया बेचते पहिने रहे हस। तोला एको कना। सब ला हेरे मन ला। ए, का बोलत हे मंता, सुनाई नहीं देस तोला? उतार कपड़ा। सब ला हे। भाई के माँ कसम, मत हे जी, बता दे रहा जरा। ए, पैंट उतार, पैंट उतार, पैंट उतार। एला कोन उतारी? अच्छा। भारी इज्जत वाला हे ना? तोर मुर्दा। ए, घड़ी उतार, घड़ी उतार। जूता उतार, जूता ला। आ सुन। एला का, एमा ला पहिरबे ते ह नावा हे। अउ सुन, आज के बाद ये पारा मोहल्ला गली में नजर आए, मोर से बुरा कोई नहीं। अउ ये एती आवो मोर छत्तीसगढ़ महतारी। एती आ बेटा, एती आ। ओए। एती आ ना मोर दाई। का बोल रहा? एती आ, एती आ, बोलत हे, एती आ। काय? पूजा करबो बेटा। ना, हाथ दबो। के दिन हो गे रे हा? कतका दिन हो गे देखत तुमला? ओकरा सेती त मैं गारी देथों तोला। काय गारी देथस मोला ते हा? एला हमन परन दिन देखेन डोकरी दाई में। हाँ। अउ आते साथ में पूछे हों दाई ला, ओ बाबू कहाँ गिस वो कहिके। हाँ। त वो तो बस्ती डहर गे हे गा कि। त तोर दाई ल बता नहीं सकते? ओकर कर बताबे उसने मुँह के ला। वाह, का उसने मुँह के? अतका घर में अलहन हो गे हे अभी अउ। त तीने दिन में का फरक पड़ गे त हमन काय करबो ला? अरे देखेस, रेखा गति ला, हैं? पागल, बताते ना, ऐसे नहीं होती। तुम्हरे हे रहा बाबा, तुंहर घर नहीं रहा के लागे। कहीं करत रहा, बताबे। अरे वो तिरजटा, छत्तीसगढ़ महतारी, आ तोर स्वागत करूं दाई। ओए। आ। तोर का बिगाड़े हों वो? आई, मोर का बिगाड़े हा? एती आ त तोला बतात हों। ए वो सरपंच एती आ। हाँ, काय? तोला तो घर में इधर घर रहे के लायक नहीं है। आई? हाँ। ये सरपंच बने, बने करेस। ओकरे सेती केहे हों, घर में देखे कर, डोकरी ला, ये नौकर ला, ननंद ला, हाँ। हमर ऊपर ध्यान दे कर, कहाँ ते ध्यान? ते समझा के नहीं रखते? कभी हर जगह तो मैं देखत रहा। सुनत हस? हाँ। मैं कतका मना करे हों, दाई दीदी मन ला पूछ ले, मत जा नोनी तरिया डबरी। हाँ। त ये छत्तीसगढ़ महतारी का कहत हे? का कहिस? आई, दरवाजा खुल्ला हे बेटी, जा तरिया जा, नदिया जा, डबरी जा। त हमन जानत रहे रे। हाँ। ए! भोले बाबा के दर्शन कर। भोले बाबा के दर्शन कर। आजा। ये डोकरी। ओए, हमन तो तोला बताएन रे। हाँ। टूरी हा बिगड़ कहिके। ओ बोलो हा तो नहीं बतान के हतरी से, ये दे, पूछ। बोलो के अइसे दारी मुंह खुलथे, अब कोंदा असन। ये बोलो, एती आ रे। ये डहन आ रे। एती आ, ए बेटा, एती आ तो। तोर मुंह खोलो। उठ, उठ ना। नहीं जान। चल। सीधे। चल। मत तू मर जा तू जा। सुन ना। एती आ बेटा। ये बात ला घरे तक के हे, आप अउ जानथे? नहीं गोठिया जी, अउ हमन जात हन ना, भागो। अरे सीधा से गोठियात हों बेटा, ये जो बात ला बस्ती वाला मन थोड़ी जानत हे। डोकरी तो तुम्हारे मैं बता बात ला। हाँ। एती आ। बहुल वाला। हाँ। का हे? एती आ। का रे? ए रे बाबू, हाँ। ए रे, एती आ इसने। ए ह संसार के नियाव करइया। हाँ भाई। हाँ, हाँ। जाने? हाँ। आज तोर घर में उसने होत हे। हाँ। अभी होय नहीं हे, बाकी हो जाही उसने। हाँ, मैं हो उलग कहत गा। तो कइसे मैं करबो कहत हूँ। हाँ, वही बात मैं बतात हूँ। हाँ। अभी तोर पसंद आ जाही तब। हाँ। बैठो ना, तहन बतात हूँ। बैठ, सिट डाउन, सिट डाउन। जैसे अभी नोनी हा, ओ तनी एती तेती होत रहिसे एक झन टूरा संग। हाँ, हाँ। ओ हा अभी हमर घरे तक सीमित हे, नहीं? घरे तक के जानत हन बेटा। हाँ, उठ ना गा। हाँ, हाँ। Stand up, stand up, stand. उठ ना। अस्करा के बैठे कहीं गोठिया घनी। तहन अब मोर ख्याल से हाँ। एक आध झन अलवा जलवा, ओकर बाद छोकरा खोजतेन। अबर बने कहत हस बेटा। हाँ, बैठ ना गा, बैठ के बता तोला। हाँ, हाँ। तहन दाई हो। छोकरा खोजतेन। हाँ। अउ छोकरा खोज खोजी के अलवा खोलवा हो, चाहे लांगड़ा होय। हाँ। है नी? हाँ। अपन हिसाब से खोज देतेन जी। हाँ। अउ ढेरे मेरे करतेन, उठ ना, बतात हूँ तोला। यहाँ दिमाग खराब हे, उठ बैठ, उठ बैठ करत हे। एकर मति हा छरिया गे। जानो मानो हमन स्कूल में गलती करे हन, त उठक बैठक करा रोका। खाया, चल। हाँ, गलती करे हमन, चल। जा रे। सुनो, बोलो। क्या? सुनो बेटा, ए बेटा। इधर आ। आ बेटा। ते भाग तो। आई हाय। आ। सरपंच। मार मार के यहाँ फोकला रहे देथे अउ हाँ। सुनो बेटा। हाँ। अबर ते सही बात कहत हस। काबर ये बात अभी हमर बस्ती नहीं जानत हे कोनो। काबर कोई जानही, हैं? कहीं ओकर माया मोह मा के कहीं रेखा ओकर घर में चल दिही, या ला धर के भाग जाही, त हमन ए गाँव में का इज्जत रही हमर, है नहीं? कोन इज्जत करही? देखत हस बेटा, ना, एकर से ना, मैं कहत रहेंव, ते कहत हस ना, शादी वादी कर देतेन, तो एक काम करथन, ओकर पढ़ाई वढ़ाई बंद ओई ला तो मैं कहत हों जी, त मोर बात ला समझत नहीं हो, मन माने दूहने ऊपर दूहना तो। नहीं बेटा, त अतका टेंशन में ते बैठ उठ के, तेकर सेती गारी दे हों जी। नहीं, त ओमे तो मोर का तकलीफ रहिसे? हाँ, मैं उठत बैठत त। नहीं, त बैठ के गोठिया सकथन, ठड़े ठड़े गोठिया सकथन। ए बोलो, आत रे। काय? तोर नजर में कोई लड़का हे का अच्छा सन? एक नंबर के लड़का मैं खोज के आ दूं। कति मेर हे बेटा, कति मेर हे रे मोर चोकनो नोंदो। कैसे वाला लड़का खोजत तुमन? आई लंबा ऊंच पुर होना। अच्छा, मतलब तोले ऊंच। हाँ। नहीं, हमर जात सगा, हमर बरोबर कहत हों जी। हाँ हो, मतलब अपन गोतियार का। कोन ह गोतियार शादी करथे रे? हैं? कोन ह अपन गोतियार संग शादी करथे? त ओला तो सगा कथे का गा? जी गोतियार ना, अपन भाई जो चुंदी मुड़ी देथे, तेला गोतियार कहे जाथे। अउ जो लड़की देथे ना, ओला समधियान कहा जाथे। ऐसे? तो समधियान घर देखे। ऐसे वाला लड़का चलही नहीं। ऐसे वाला। हाँ, ऐसे वाला घलो चलही, ऐसे वाला घलो चलही रे ना। हाँ। तो बन जाही ना? हाँ, ए बोलो। बन जाही। हाँ। देख जी, भाई हमर बहिनी गलती करे हे, अलग बात हे। हाँ। लेकिन एकदम उसने ना कैसे देबो जी? देबो। वाह, फेर देबो कथस वो। नाक कटा गे तभो तोला एको कदक लागत हे। ओला फेविकोल में जोड़ देबो। अरे रोका। देख बेटा, हाँ। ते हा लड़का देखे कहत हस ना, हाँ। तो अच्छा से लड़का खोज के ला जा। ठीक है, मैं जात हूँ। हाँ। कैसनो रहेगा? चल हाँ। जा। मैं जात हूँ, तुमन घरेच में रहो। हाँ, घरेच में रहो बेटा। इसने कलर कलर करत रहो, मैं नहीं जाऊँ। काबर घर में रहो, काबर एती तेती चल दो। हाँ। कहीं रेखा फेर कहीं भाग उड़ जाने तो नहीं बन, मैं घरेच में रहो। हाँ, अभी कैसे जाने? तो तुमन घरेच में रहो। हाँ, ले घरेच में। मैं जात हूँ लड़का खोजे। हाँ। चल ठीक है। ले जा बेटा, जा। हाँ, हाँ, जात हूँ, चल।